मैं कलेश तारदी कोनी, या तेरी माँ तरवावे है, इन्हें समझा, गाल का घर है। अरे बेटा, पूरे 6 महीने हो गए छोरी ने। माँ इतनी बावड़ी भी कोनी थी रे, इतनी बावड़ी कुकर बना दी। माँ, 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 माँ खोल। मेरे बस की कोनी है इतने के टिकड़े पाथ पाथ के देने, आड़े पड़ी रहे या सारा दिन, काम के हाथ नहीं लगाती। हर एक माँ ऐसी चीज हो है जो सबकी कमी पूरी कर सके, पर सारे इंसान मिलके एक माँ की कमी पूरी ना कर सकते। अशोक रे, ए बेटा अशोक रे। हाँ माँ। अरे उरे आ बेटा। हाँ माँ। अरे सविता को फोन कर दे रे, बुला ले रे, मेरा जी टूटे है बेटा। माँ, किसी बात करे है, जी टूटे है बोला, ठीक हो जाएगी, किमे बात ना है। बेटा बेरा कोनी मैं ठीक हो जाई ना हो जाई, कौन दिन हो गया खाट में पड़ी ने, अर छोरी बिना बेटा मेरे नू हो जानी, देख दे। पाट गया ईका तो छोरी बिना भीतर बोल। तीसरे दिन बुला के इन्हें बिठा ले छाती पै आड़े। ये मरदी ना मरांदी ना या, कितना ना राम पे उठ दिया। तीसरे दिन का ढोंग हो रहा है इसका। भागवान रुक जाया करे, न्यू भी देख ले, गाल का घर है, जोड़ पे देखो कलेश तारे रहेगी। मैं कलेश तारदी कोनी, या तेरी माँ तरवावे है, इन्हें समझा, गाल का घर है। ए बेटा, रोले ना करे। इसे रोल्या तै डर लागे ना, तो तू मरे जावे रीवती। कितना तू उसका नाम ले लेके बार बार बुलावे उसने। कोई बात नहीं। मरती के कोई बात नहीं, समझा दिया कर ना अपनी माँ रांड ने। रुक जा। बूढ़ी डांडिया। अरे माँ। बूढ़ी तो सूं ही बेटी, तेरे कहाँ बस है, घणी देखूंगी मैं। ते फिर क्यों म्हारी छाती फूकण लाग रही है? बेटा छाती कोनी फूकूं, और बेटी का है ने, मोह माँ में होया करे है। तो तू चली जा ना अपनी बेटी के, उन्हें बुला तीसरे दिन आड़े। क्या? तुम जाइए। तू इन्हें क्यों ना डांटता? मैं ई की दवाइयां के खर्चे थोड़े हैं के, नू बता दे। भागवान तन्ने मान ली मेरी बात, मान ली अगर कौन दो। अर माँ न्यू बता, सविता रोज रोज आंदी सुथरी लगेगी के? इब तो गई है, 3-4 दिन होए हैं उसने। गांव वाले अड़ोसी पड़ोसी के सोचेंगे, छोरी तीसरे दिन आई खड़ी रहे। अरे बेटा, पूरे 6 महीने हो गए छोरी ने। माँ इतनी बावड़ी भी कोनी थी रे, इतनी बावड़ी कुकर बना दी ने। तन्ने चाहे कै महीने हो जाओ, तू तो मरण तै रही, ठीक? ये तेरे फंड ना खत्म होवे। बेटी, न्यू ना बोले। मेरे कानी के देखे है? इन्हें देख ले, इन्हें समझा ले अपनी माँ ने। माँ, क्या हो गया? फंड भर रही है, हुआ था के ड्रामे कराया, तीसरे दिन का काम हो रहा है इसका। एक गिलास पानी लाइए तू, लोट जा माँ। पानी ले आओ बिस्ती। माँ, माँ, ए माँ, ना माँ ना रही। माँ। तो ना रही तो इसमें रोण की के बात है? भुगतणे लाग रही थी या। कर दे अपनी बाहण धोरे फोन, आ जाएगी वा। पड़ गई होगी तेरे भी शांति में, मिल गया सुकून तेरे, होगी होगी तो तेरी भी आत्मा छिड़ी। शांति की के बात है इसमें? भुगतै ना थी या पड़ी पड़ी। तू अपनी जबान ने डांट ले। कर दे फोन अपनी बाहण धोरे, आ जाएगी वा। ए माँ। भाई, किसे के बस की बात कोन्या होंदी, भगवान चाहो ना वो हो सै। बस रो लियो चाहे हंस लियो, या तो उल्टी आओ कोन्या। इके सांस से इतने थे। माँ, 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 माँ खोल, माँ। बेटी, संभाल आपने। काका, मेरी माँ, मेरी माँ ने कह दे उठ जागी। इन्हें बेरा ना, इसके बिना मैं ना रह सकती। इन्हें कह दे ना उठ जागी। बेटी, तेरी माँ इस दुनिया में कोनी आई। रो ना, जिसका टेम आवे ना, सबने जाना पड़े सै। हम भी जावांगे एक दिन। बस। हाँ? भाई, कई दिनां तै बीमार चाल रही थी यार। कह दे ना माँ ना उठ जागी। तो माँ ना उठे। संभालो अपने आप ने। बस बेटे। माँ गई है, बस छोड़ गई बेटे। बावला हो रहा के? हाँ भाई। हैं? मजबूत। जिसका जन्म होया, सबका मरण भी होगा भाई। सब ने जाना, कौन और झंडा गाड़ के बैठा सै? अरे उसकी मर्जी के आगे के चारा चल रहा है जी। बेटा, या तो बीमार रहा करती, मर गई तो सुख पाई सै। ठीक हो जी। अरे ये बार करे तो क्या फायदा है? बेटा, दाह की तैयारी करो। मैं तैयारी करवाऊँ, लकड़ियाँ की तैयारी करवाऊँ, देख। अर तम भी संभालो अपने आप नै। परमात्मा की मर्जी का आगे कोए सारा चालै है। भाई, उसकी खेती थी, उसने काट ली। भाई, तन्ने बेरा ना, मैं माँ के बिना ना रह सकती। तो एक काम कर, मेरे भी घेटी में गूठा दे दे। किसी बावली बात कर रही है, संभालो अपने आप नै। अशोक है, अरे ये तो, तू तो मर्द माणस है, तू भी न्यू टूटेगा तो इननै कौन संभालेगा भाई? म्हारा सारा म्हारी माँ ए तो थी, म्हारा सारा। इस तरह कूण देख्या दाव ना कर। भाई, माड़ा कालजा ना कर, मजबूत बण। मौसम भी इसा हो रहा है। चल, आ। रो ना तम। आजा भाई। के बात होगी भागवान? इब क्यां की सोच में बैठी है? सोच में क्यां की बैठी हूँ, मन्नै तो क्यां की सोच ना है। एक सोच थोड़ी है या सोचण नै। एक सोच? ना, इब नू बता तू, तेरा में हो ली, सारे काम निमट गए, इब या आड़े जची रहगी के? कोनी भेजणी के अपणे घरां या? तो फिर तेरा के जी मांगै, के कहवै तन्नै? और किसनै कहवैगी, नू बताइए। मेरे बस की कोनी है इतने के टिकड़े पाथ पाथ के देणे, आड़े पड़ी रहे या सारा दिन, काम कै हाथ नहीं लगाती। इतने के किसकी रोटी पोणी है? तीन तो आदमी हैं घर में। तो तीन भी क्यों है? या के करण नै पड़ी है आड़े, नू बता दे, इब के इसकी माँ पड़ी है आड़े, हैं? बतेरे दिन रुक ली, अपणा घर क्यों ना संभालै जाके उड़ै? काम की ना काज की, या दुश्मन अनाज की हो रही आड़े। अरे चली जावेगी। चली, कद चली जागी? न्यू कहना अच्छा ना होता यार। तो ना कहना ना, इके बटेऊ धोरै फोन कर दे, आके ना अपणी नै ले जाएगा आड़े तै। तेरा तो हो रहा है दिमाग खराब। अच्छा, मैं इसके बटेऊ धोरै फोन करके न्यू कहूँ, अक ले जा इसनै। कह क्यों ना देगा? जोर लागै कहंती आणा। ल्या मन्नै दे दे फोन, ल्या मैं कह दूंगी, फिर घणा अच्छा लागेगा। मेरी बात सुन ले, सारी हाण का ढूंढ में कलेश अच्छा ना होंदा। जोड़ पर देखो कर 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 करे जा है। इसनै भी बेरा इस बात का, अक तेरा भी एक ढूंढ है, या आप चली जाएगी। बेरा होए ना तो इब ती चली जावे, ईकै शर्म लिहाज कोनी, जब ती ईकै धक्के नहीं लाग लेंगे ना इतने या लिकड़ै कोनी आड़े तै। पागल बात नहीं करया करते, लोग दुनिया तमाशा देखेगी। पागल बात तो इब तू कर रहा है, जब तू नहीं फोन करेगा तो मैं ईकै धक्के मारूंगी। नू तो या लिकड़न तो रही, आड़ै पड़गी आके ना पसरगी, बहाना चाहिए ही ना तो तीसरे दिन का। तेरी माँ थी जब तो तेरी माँ का बहाना ले लेके आया करती, इब क्यां का बहाना लेके पड़ी है, निमट गया सारा काम, लिकड़ क्यों ना जा? यो बहाना ए समझ में नहीं आंदा। उसका कोना बहाने तू देखे है, बात बात में लड़ाई करने के। अब के मैं छोटा बहाना पाऊँ, जब भी मेरा गल में घले। तू मानना कोनी पर किसे की बात है, मान ले। तो मानने लाग रहा हूँ, रुक्के क्यों मारे ही बे? तो रुक्के मरवा क्यों रहा है? सारी मानता है तो कोनी, यो कलेश तो नुए हो रहा है घर में। चली जाएगी, मैं इससे कर लूंगा बात। खामखा ताता पारा करण लाग रही। एक कप चाय का प्या दे बना के, भला होगा तेरा। चाय तो बनाऊं मैं, पर कह दिए ना चली जाएगी। अरे कह दूंगा बेमाता। हाँ, और कह दिए एक दो दिन इतना पड़ी है, काम कै भी हाथ लगा लेगी। पड़ी रह आड़े नू आके ने छाती पर छड़ा छोड़ रखे है। खा लिया मैं। लुगाई तो देखी पर इसते तले तले। सारे कौन बनना चाह रहे हैं। इसकी मानो जब मर गया, ना मानो जब मर गया। क्यूकर कहूँ श्वेता ने? हाँ बेटी, इतना रो रो के देख, कितना बुरा हाल कर लिया, आंख जमा पत्थर बरगी कर ली। हैं? बाकी उल्टी आ जाएगी तेरी माँ। के करूँ काका, अरे भगवान इसे क्यों करया करे? जिस इंसान ने हम हद ते ज्यादा प्यार करा, उसे ने क्यों छीन लेवे म्हारे ते? तन्ने तो बेरा ना, मैं मेरी माँ ते कितना प्यार करा करती, बस कसर रह ना रही मरण में। इब तो इसा जी करे मैं मरे जाऊं तो ठीक है। किसी बावली बात कर रहे बेटी, आते या बात कह दी सै, आगे तो कह ना दी। सब कुछ है काका, पर माँ कोनी। हर एक माँ ऐसी चीज हो है जो सबकी कमी पूरी कर सके, पर सारे इंसान मिलके एक माँ की कमी पूरी ना कर सकते। बेटी, मैं तेरी माँ तो मैं ल्याऊं कित तै, फिर नू सै, देख, तेरा भाई सै, तेरी भाभी सै, तेरा चाचा सै, तेरा परिवार तेरे साथ है। नू थोड़ी है भाई, माँ गई तो जमा मलियामेट हो गया आड़े का। बेरा मन्ने, भाई भाभी तो है और बहुत अच्छे हैं भाई भाभी भी, पर इब तो ना यो घर भी खाण ना आवे। इब तो ऐसा लगा कि इस घर में मेरा कुछ रह ही ना रहा। बेटी, देख, सब्र करना पड़ेगा। धीरज धर तू। सब नै आच्छे लागैं माँ बाप, किसनै कोनी आच्छे लागदे। इसा घर कोए कोनी बेटी जिसके घर में आदमी ना मर रहा हो। काका, ऐसा कुछ कोनी हो सकता के अगर मेरी माँ उल्टी आ जा मेरे धोरै? लाडो, कितनी बार समझा ली है, तू तो जिद्दी पकड़ रही है। कोन्या आवै बेटी तेरी माँ, हैं? बाजार में थोड़ी गई है, ले भाई जाके ले आवांगे। चल, रो ना। हैं? चल बेटी, घर ले, रोटी खा। घरां ना जाती, इब तो घरां ही जाऊंगा, पण भाभी भी बाट देखती होगी, कितनी देर होगी लिकड़े, अर मैं तो घरां नू ना रही, घरां रहूं तो रोणा आवै, अर फेर भाई देखे है तो उसका भी जी दुखी होवै। मैं तो इब एक दो दिन में अपने सासरे चली जाऊंगी। बेटी, सासरे भी जाणा पड़ेगा, भाई भाभी धोरै भी आणा पड़ेगा, सारे काम करणे पड़े हैं। न्यू कह्या करैं स्याणे आदमी, कितना प्यारा आदमी हो, उसे भी ना सर ज्या करै, देख। चल। ठीक है काका, चलो। कर दिए तो समझा। के करण लाग री भाभी? कुछ ना, ये तेरे सूट तैयार कर दिए मन्नै, मखा ले जाएगी, ले तेरी भी तैयारी करनी ए थी। मेरे कौन से सूट? तो लेके तो जागी, जावेगी तो लेके खाली हाथ तो जाण तै रही। तो भाभी कैसी बात करण लाग रही है? माँ नै जाई नै तो 10 ए दिन होए पै, अर मैं ये सूट ले जाती अच्छी लागूंगी? तो गेल्यां छमाई भी कर दी थी। इब ये सूट साट ले जाणे तो सोण शास्त्र तो होए हैं, फेर तू 10 दिन पाछे फेर आओगी, इब गेल्यां ले जा इन्नै। भाभी, क्यों चिंता कर रही है? कोन्या आऊं 10 दिन पाछे, पर मैं ये सूट भी ना लेकर जाऊं। मैं कोई लेण की भूखी थोड़ी ना हूँ। अर इब तो मेरा ऊं भी मन ना मानै अक मैं ये सूट ले जाऊं। तो भूखा तो कोई ना होता, फेर वाए बात खामखा सुणनी पड़ेगी तन्नै भी दो बात उड़ै। मन्नै और कह देंगे भाभी नै, किसी ती दिए कोन्या दो तिगने। सुणनी किसकी पड़ेगी? मेरे घर में तो कोई कोनी, अर थमनै तो उनका बेरा ए है, वे तो कदे किसे बात के उलाहने दिया ए ना करै। अर मन्नै तो इसा लागै है, माँ मेरी गई है, थारा तो कोई दुख दर्द है ए कोनी। तो जीजी, इब के रोज की रोज रो रो के दिखावां के म्हारै दर्द हो रहा है, नू बता। अर आच्छी बीमार हो रही थी, नू तो है कोनी, वा ठीक ठाक मरगी किमे। पैंडा छुट्या उसका भी बीमारियां तै। पैंडा थारा छुट्या होगा, मेरा ना छुट्या। मेरी तो सारी जिंदगी ए उजड़ गई, मेरी तो जिंदगी ए खत्म होगी मेरी माँ की गेला। तो इब तू के चाहवै है, वा सारी उम्र म्हारी छाती पे बैठी रहवै के? सारी उम्र तो किसे के माँ बाप ना बैठे रहते, ठीक सै? अर रोज रोज रोए तो वा उल्टी आ जाएगी। किसी बात करण लाग रही है भाभी? थारे पे इसी बोझ हो रही थी के मेरी माँ? अर जे इतनी ए बोझ लागै थी तो मेरे तै बता देती, मैं तो अपनी गेला ले जाऊं। अर मेरे तै बदनसीब बेटी कौन होगी जो मैं आखिरी बार अपनी माँ तै भी ना मिल पाई। थमनै तो मेरे धोरै एक बार भी फोन ना करया, कहा के तेरी माँ तै मिल ले। तो रोज की रोज तो आई ए रह थी, वा रोज कह ले थी, तीसरे दिन तो तू आई ए रह थी। मिले बिना नू बता दे, इब हमनै बेरा लागै कुण किस टाइम मर जा? हमनै बेरा होता तो हम पहले बुला दे मरण तै। जब मन्नै इस बात का बेरा होता अक मेरी माँ इसे टाइम पे जाओगी। देख जीजी, आड़ै तो रोणा गिरै ना, इब 10 दिन हो गए, छमाई बसोदी सब किमे हो गया। इब खामखाई हम नहीं चाहते म्हारे घर में इसा नू मनहूसियत फैले। तो मन्नै तेरे सूट बांध दिए अपने, देख लिए। अशोक, मालिक की मर्जी के आगे किसे की चालै है? अर जब तै थारी माँ गई है, तो थारी भाण भी घणी टूट ली। कई बार फोन भी करे, रोए जा है सारी हाण। कहूँ था आ जा तू, पर को खास जवाब हा दिया कोन्या। इस मारे मन्नै आणा पड़या। इतणे इस घर में रहवेगी, इतणे माँ की याद उसनै खाण नै आवेगी। इस दुख तै वा ना उबर सकती। इस मारे मैं न्यू सोच के आया हूँ अक इब उसनै अपणी गेल ले जांगा। रिश्तेदार, दुख बांड बांड के के, दुख तो म्हारा सारया का है। पर आप वाली बात भी ठीक है, ऊपर आला आगे किसे की ना बस आंदी। अर जाणिया चल्या जा है, बस पाछे उसके दुख में याद करके उसनै रोए जाओ। अशोक, मेरी बात सुन भाई, नजर फैला के देख, आज ताईं जिसने जन्म लिया है, के वो जीवित रहा है? इंसान के जन्म तै उसकी मृत्यु निश्चित हो जा है। अरे भाई, हाँ, यो मोह ममता, अपण्यां की मेर, प्यार प्रेम, यो ही दुखी करे है लास्ट में। अर फिर जाणो बस इस बात प्यार प्रेम तो है जो इन सारी डोरियां ने बांधे रहे हैं। अर रही बात मेरी बाहण की, मेरी माँ श्वेता श्वेता ए करती मर गई। आखिरी भी उसके अक्षर के थे? श्वेता। भाई, मैं जाणू हूँ मेरी बाहण कितना दुख में है। मेरी माँ की मैं तो घणी लाडली है श्वेता। माँ की तो बेटी लाडली होया करे। अर जो बात वा किसे ते नहीं बताती ना, बेटी अपनी माँ ते बताया करे। इस मारे बेटी ने माँ में अपना भगवान दिखे है, पर बेटे ना मानते आजकल इतने। मैं तो तेरे बारे में भी सोच के हैरान हूँ कि आज के टाइम में भी इसे बेटे हैं जो अपनी माँ ने याद करके न्यू रोन लाग रहे हैं। ना तो भाई साहब, आज मरे कल दिन दूसरा, कोई ना याद करता। कोई बात ना रिश्तेदार, घुटनों का हार जितने मुँह उतनी है बात, ये बात तो होंदी रहेंगी। देख भाई, ये भी याद करने का क्या फायदा है अपने आप क्योंकि माणस तो उल्टा आणा नहीं। रिश्तेदार, थोड़े दिन और रह लेता ना, तो म्हारा भी जी लाग जाता। देख, मन्ने कोई दिक्कत कोना, इतना ही आड़े रहेगी, इतना तम भी दुखी रहोगे अर या भी दुखी रहोगी। तम मन्ने न्यू बताओ, दोनों जने दुखी रह के राजी होगे? हैं? किसी बात करे रिश्तेदार, दुखी रह के कौन राजी है? बस तो मैं सोच के आया हूँ, ये भी इसने मैं अपने गेल ले जाऊंगा। अर जब थारा जी करेगा मिलण का, दूर थोड़ी ना हूँ, बस एक फोन दूर है। जिस टाइम पे फोन करोगे, हाँ, 1 घंटे भीतर आ लेंगे। अरे भाई, अपने आप ने मजबूत बनाओ। देख, मैं तो यह कहूंगा। कितना बनाओ मजबूत रिश्तेदार, एक सहारा थी म्हारी माँ। अरे बड़े बड़े चले गए, उनके बिना भी सरया है। चल कोई बात। राजे महाराजे कोई भी ना रह रे, कल हम भी कोई ना रहे। छोड़ो इन बातों। हाँ, रह के मेरा है, कह दिन के। याद करांगे उतने दुखी हो। हाँ। आपने बताओ कि मैं चाय पानी पिया कि नहीं? चाय पानी की कोई जरूरत कोना। मैं बोला, कोई जरूरत कोना, आंदे बता ला दिए। रीना। हाँ, आ गया। हाय, के कर रही है? आए कि मैं ना बर्तन तो चाहे थे, मगर सब्जी रोटी की तैयारी कर ली हूँ। अच्छा। आ जा। मैं तो ना लहसुन लेण आई थी, मन्ने लहसुन दे दे। देख, तेरा देवर ने बिना चटनी के तो रोटी भी ना खावे। अच्छा है, कोई बात ना, फिर लहसुन ले जाइए। ले, क्या मैं लेकर जागी, क्या मैं दूँ, पन्नी भी कोन्या। नुए दे दे, पन्नी का के करना? बतेरा के? यो तो घणा ही दे दिया तने, ल्या। कोई बात ना, कई दिन चटनी बना बना खुआइए मेरे देवर ने। आए, मैं तो बाहर कई रुक्के मार के आई, कोई दिख्या है ना, फिर मैं तो भीतर ही चाली आगी। देख, काकी के बिना तो ना कति सुन्ना सुन्ना घर हो रहा है। आए जीजी, सुन्ना तो के हुआ था, बड्डे बूढ़े के सारी जिंदगी बैठे रहेंगे, और रौनक तो बालकां तो होया करे, बड्डे बूढ़े तो थोड़ी। आए रीना, किसी बात करे है, घर में तो बड़े बूढ़े बैठे हो ना, घर जब भी अच्छा लागे है। ए जीजी, अच्छा तो लागे है, फिर के सारी उम्र बैठने दे, छोड़ ना उन बातां ने। अच्छा, नू बता, सविता कद आवेगी वा? 6 महीने हो लिए, आई ना वा। तो फेर इब अपनी माँ का ओडा लेके तो तीसरे दिन आई रहती बेबे। इब के रह रहा उसका पीहर में, और क्या के सहारे वा आके बैठेगी तीसरे दिन। क्या थी बेबे, उसके भाई भाभी ना है? तो फेर इब भाई भाभी हैं तो छोरी तो अपने सासरे अच्छी लाग्या करे, ब्याह दी, थ्या दी, सारे बाणे तार दिए होगे। भाई भाभी अच्छे हो ना, तो फिर छोरी का पीहर तो सारी जिंदगी का रहे है। भाई भाभी अच्छे ना के बेबे, उसने याड़े बिठा लेवां घरां, म्हारे तो बस की कोन्या, उन्हें छाती बिठाए रखे तीसरे दिन। अने उड़े सही है, अपना बसा रही है। अनी माँ के ओडे तो वो तीसरे दिन पड़ी रहती आड़े। इब नू थोड़ी ना आड़े, इब भी बुलाए जाऊंगी, इब क्या का ओडा लेगी वा? वा क्या ना छाती पे बैठेगी, उसका बटेऊ तो बहुत अच्छा मिल्या था मने। अर इब के कदे कदे छोरियां के छाती पे बैठ जा है। एक बात बता तू मने, आड़े लहसुन लेण आई थी, तू पंचायती करण आई थी? ठीक से बेबे, जे तने बुरा लागे तो मैं तो कोनी छेड़ू जिक्रा। मैं तो अपना लहसुन लेण आई थी, काम तो आई थी। चल बस तो फिर बोल, काम तो आवे तो काम करके जानती रहे, लहसुन लेके ना, इनके जिगरे ना पूरे होते। छोरी ना बुला लियो आड़े, जब अच्छे लागेंगे भाई भाभी ना, बकवाद करण आ जाए। सुना है, पानी ले ना गिलास। जग गए बे। दे ये फोन एक बे। क्या हो गया? फोन का क्या करोगे? दिखा दो। तो फोन में तो कुछ कोनी, के करोगे फोन का? मैं कुछ कहूँ, दिखाओगी फोन एक बार? देख, टाइम देखिए, 1 बज रहा है, अर तू इब ताई माँ के फोटो ने देख देख रोण लाग रही। कितने बार समझा ले, क्यों नहीं मानती तू? तो मानना के है इसमें? अरे इब नू बताओ, ये मैं मेरी माँ के फोटो भी ना देख सकती के? इस बात ते भी दिक्कत हो रही है थमने? सविता, मन्ने दिक्कत कोन्या। सविता, तू समझण की कोशिश नहीं कर रही, अर कोशिश तू माँ ने भूलण की भी नहीं कर रही, अर जब ती भूलण की कोशिश नहीं करेगी, जब ती काम कोनी चाले। एक तो मेरे ते हर बार ये बात ना कहा करो, अक अपनी माँ ने भूल जा। एक बात बताओ, थम सांस लेना भूल सको? अर थमने तो बेरा है, मेरी माँ मेरी जिंदगी थी, कोई अपनी जिंदगी ने क्यूकर भूल सके है? तो गेल मरेगी क्या उसकी? मर जा तू भी, चाल जागा काम। यार प्यार तै मन्ने कितने दिन हो गए तेरे तै कहते ने, एक तो कोशिश कर, कोशिश करे तो सब कुछ मुमकिन है, पर नहीं, तेरे नहीं बुद्धि में बड़ती। अरे कितने होगा जा लिए इसमें, सबके माँ बाप भी मरे हैं, सब कुछ मरा है, जीना तो पड़ा है ना आखिरकार। ये पाछली बातां ने तू याद करके अपना आज भी खराब कर लेगी, फिर अपने आने वाले काल का क्या होगा रे? मरा कोनी जाता, फिर मेरे ते जिया भी ना जाता मेरी माँ के बिना। और एक बात बताओ, देखियो, माँ ने मरे 6 महीने हो गए, पर इब लग भाभी का मेरे धोरे कोई फोन ना आया। एक बार भी नू ना कहती फोन करके, अक तू घर आ जा। और मैं उस घर जाऊंगी तो माँ की यादां के सहारे तो जुड़ जाऊंगी। देख, कहनी तो ना चाहिए, पर मैं कहूंगा तन्ने समझाने खातर। वो कहावत तो सुनी होगी ना, अक माँ मर जा अर पीहर छूट जा, बेटी की तो माँ होया करे। अर बाप तेरा पहले तो ना था, माँ तेरी भगवान ने प्यारी होगी। भाई भाभी कहने के होया करे, किसे के ना होते। वे बस अपने जीवन में व्यस्त हो गए, अपनी रोज की दिनचर्या करे हैं, अपना काम करे हैं, उनने बाहण की कड़े तो याद आओगी। याद तो तन्ने आओ है ना, उस घर की, उस परिवार की, अपनी माँ की, अपने भाई की, अपनी भाभी की। लेकिन तन्ने समझना पड़ेगा। देख, मैं हूं ना तेरी गेल। तो भाई भाभी अच्छे हो ना, तो या कहावत भी झूठी हो जाया करे, अक माँ मर जा, पीहर छूट जा। भाई भाभी गेला भी तो पीहर होया करे। होया करे, होया करे, लेकिन सौआं में तै एक जगह को बिरला हो है वो भाई, जो माँ बाप के जाए पाछे अपनी बाहण ने माँ बाप आला ही प्यार दे है। अर यो कलयुग है, आज के टाइम पे इसा पाना बहुत मुश्किल है। देख, मैं न्यू नहीं कहता तेरा भाई गलत सै, पर सबकी अपनी मजबूरियां रहवा है। थम करो ने मेरे भाई धोरे फोन, मेरा तो फोन ना ठाता वो। थम करो ने, के बेरा थारा ठा लेवे, एक बार बात करूंगी बस। और जो ना ठाया फिर? तो ना ठाया तो मैं तो इब सबर कर लूंगी, इब लग कर रही थी तो। मैं सुबह कर लूंगा, इब टाइम देख। सुबेरे ना, मन्ने इब्बे बात करनी है। मैं ही फोन मिलाऊं तेरे कहे ते, लेकिन आज के बाद मन्ने तेरी आंख्यां में पानी नहीं चाहिए। पक्की बात है? कोनी ठाया। कोनी ठाया? देख, मैं अपनी जिंदगी में इब ठीक ठाक से अपना रोज काम करे है, उनने किसी प्रकार की कोई दिक्कत कोन्या। अर इब दिक्कत तन्ने भी ना होनी चाहिए। देखिए, रोज का रोना धोना मन्ने अच्छा कोनी लगता। ठीक है, अब तू रोज रोगी नी ना, आंख्यां ने और फुड़ा लेगी। किसे का कुछ कोनी बिगड़े, बिगड़ेगा सिर्फ मेरा और के तेरा। ठीक है, सो जाओ थम। हाँ, मैं सो हूँ। देख, बहुत बार समझा ली, अर यो लास्ट था। मान जी, देख, हाथ जोड़ूं तेरे आगे। जो मिला है उसकी कदर करो, जो चला गया उसका तो कोई राह ही कोनी। सो जा। सो के जा, के नींद आवे। के हो गया रे इसके? सो के? चाचा राम राम। राम राम भाई। अरे, आज तो भाई मैं 10 चक्कर काट गया। दे, रात होगी, ये मिल्या तू मन्ने। बस चाचा के करे, सब दिन कदे उरान, कदे परान, पाए ना टेका होंदा। भाई, वो छोरी का फोन कोन ठांदे रे, के बात होगी? ये मेरे धोरै आया था दिन में सवेरे 11 बजे सी। बोल्या, चाचा राम राम। मखा बेटी राम राम। रोण लागी भाई। हैं? अरे माँ ए मरी सै, जमा ए पराई कर दी के? तो के बताऊं, ना ए पूछेगा तो ठीक रहेगा। बस मैं तो भीत कर खोद के बीच में आ गया, समझ में नहीं आ रही, करूं तो के करूं, जाऊं तो जाऊं कित। तो के आफत आ गई, क्यां में बीच बिचाळा आ गया? घर गृहस्थी में सारे रीति रिवाज निभाणी पड़े हैं। चाचा, तन्नै बेरा है अक वा तेरी बोड़िया किसी है। बाहण कान देखूं जब समस्या, अर घर कान देखूं जब समस्या, उसकी सुण लूं जब समस्या, ना सुणूं जब समस्या। देख, हाँ भाई। ना मानूं चाचा। नू बता तू। मानूं सूं भाई, घर गृहस्थी भी जरूरी सै। या के तेरे पल्ले के बंध री 24 घंटे। अरे फोन करणा सै, तू जाओ ना तो कम तै कम फोन मिला के राजी खुशी की पूछ ले। अरे बाहण के तू उसे में सिड़क हो ज्या है। चाचा, ये बात कहणी आसान लागे है, आप कह दो, मेरी जगह होंदे ना, जब बेरा पाटो के मेरी गेल्या के बीत रही है। और तेरे फोन तो ना कर दो बेटा, दूसरा का यार दोस्त का फोन ले ले भाई। और के घर में कोई वा बात ना है, फोन मेरे धोरै है, मैं कर सकूं हूँ, लेकिन मैं चाह के भी नहीं कर पांदा, क्योंकि उसका कारण तेरी बोड़िया है। इसकी ना सुणूं तो मेरा ढूंढ उजड़ जाएगा, और बाहण कान ना देखूं तो मेरा ऊं भीतरला पाटण नै आवै। चाचा, इब तू बता, मैं करूं तो के करूं? बेटा, बात तो तेरी भी ले ठीक सै, पर नू सै देख, समझ जा ना, तो प्यार तै समझा ले। बाहण भी जरूरी सै बेटा, इसकी माँ नै बुला ले, भाई नै बुला ले, दिहां बैठ के दिहां बातचीत हो ज्या। नू तो के खार खा रही मेरी बेबे पे? चाचा, हैं? ना मानती। हाँ भाई, तड़कै या के किसी बेटी कोन्या, किसी बेबे कोन्या। मानती चाचा, ना मानती है किसे की। तू के सोचे है, मन्नै इनके घर क्यां तै बात ना करी होगी। उनका भी सिर्फ एक ए जवाब आवे है कि इसी है या, तू समझाओगा इसने। चाचा, के करूं मैं, मेरे कुछ समझ में नहीं आ रही। इसी सै तो नू कह दे ना, इसी सै तो थम भी बात ना करया करो और या उड़ै चाहना थम इसने ना बड़न दियो। फिर जी बेरा पाटा किसा दुख होया करे भाई का, भाभी का, भावज का। चाचा, घणा परेशान हो लिया मैं। कई बार तो इसा जी करे, मैं मर जाऊं, पर के करूं, साला मरया भी ना जाता। भाई, मरया तो काम चाल जाएगा, हैं? तो क्यूकर चालेगा चाचा, क्यूकर चालेगा? तू तो सुलझ्या होड़ आदमी है, किमे बता ना कोई राह, के करूं मैं? भाई, बीच बिचाळै आ गया छोरा तू भी। दिहां फोन नंबर दिए दिहां तेरे सुसराड़िया का, मैं करूंगा बेटा, दिहां किसे ढाळ दिहां घर की तो। ना चाचा, खामखा तेरी गेल भी उल्टी कहानी हो जाएगी। अरे मैं तो सुण ली, मैं बूढ़ा आदमी सूं। अरे बूढ़ा आदमी नै कोई चार सुणा दे ना, किमी बात कोन्या भाई। ठीक सै। सुणन आला मैं बथेरा चाचा, तू भी अपणे ऊपर क्यों बुराई ले? भाई बाकी आ जा, किमे चाह पाणी पी ले। बस भाई, चाह पाणी तो पी ली, मैं तो छिक लिया चाह पाणी तो। बहुत भुंडा टेम आ गया भाई, भाण बेटी की कोई कदर कोन रही। हे राम, के करूं? तू बता कोई राह, घणा परेशान हो लिया। आज भी तो लाग गई बहुआं की ढाल, कति नहाई धोई, सिंगरी टोरी, हैं? फिर थारा कहण का मतलब के, और दिनां के मैं नहाया ना करती? हाँ, तो सही हो रही है, चल, चलेंगे। कित चल? तन्नै बेरा नहीं? किस बात का? और मेरे तो बतानी ए ना याद रही। अरे मन्नै सोची तन्नै बेरा, तू इस मारे तैयार हो रही है। के जलेबी की ढाल बातां नै घुमाण लाग रहे हो? ढंग तै बताओ ना, कित जाणा है? अरे थारे घरां जाणा सै। म्हारे घरां? सब कुछ ठीक तो है ना? अरे घबराओ मन्या, सब कुछ ठीक सै। अरे तेरी भाभी का फोन आया था, बुलावै थी राजी होके। भाभी का फोन आया था? हाँ। थार धोरै? हाँ, मेरे धोरै फोन आया था। अरे न्यू कहती सविता नै लेके चक्कर मार दो, कई दिन हो गए, वो फोन उसका तो खराब हो रहा था। फिर मेरे धोरै तो ना आया फोन। अरे जब मैं के झूठ बोलूं हूँ, मेरे धोरै आ गया, तेरे धोरै आ गया, बात तो एक है। अरे मैं वो भी बारणे जा रहा था, मन्नै कहती बात करा दे, मैं कहा मैं बाहर हूँ, हम आ ही जाएंगे। या बात तो ठीक है कहो, थार धोरै, मेरे धोरै एक ए बात है। हाँ। और इतने दिन तक मैं तो खामखा चिंता कर रही थी कि मेरे फोन ना ठाते, बाकी इस बात का तो मन्नै बेरा ए था अक मेरे भाई भाभी बहुत अच्छे हैं। तू ना इब आड़े फिर इमोशनल होगी। अरे खुशी की बात सै, चल ना, चालेंगे। इब्बे चालां? इब्बे चाल, और काम के आड़ै? मैं उस मोनू तै कह दूंगा, वो घर संभाल लेगा और बाहर की सांकळ लगा देंगे। आजा। ठीक है। आजा। गाड़ी बाहर खड़ी, आजा। भाभी। रुक, कित? नू क्यूकर मुंह उठाए आए हो एकदम? अर किसने बुलाए हो, बिना ए बताए आगी? बिना बताए कित आए भाभी? तन्ने तो फोन करया था, कई दिन हो गए मिले सविता तै, आ जाओ। मैं तो जब आई हूँ। मेरा तो किते ना हेज पाट रह्या अर ना मन्ने कोई फोन करया, मैं क्यों बुलाऊं थी भला तन्ने, बता? रीना, बिना बुलाए मेहमान घर पे आ जाए ना, उसका निरादर नहीं करया करते। तो निरादर की बात कौन सी होई इसमें? नू बिना बुलाए बता, वो कोई बुलावे जब तो आया करे। इसका जी उठ भाई। ठीक है तू? मैं तो ठीक हूँ, तू बता, ठीक है? अरे रिश्तेदार, राम राम। के बात, फोन भी ना ठाता तू तो मेरे, कितने फोन कर लिए मन्ने तेरे धोरे। बेबे, हाँ, सुनता तो है ना बस, दिख्या कोना मन्ने, या तो साइलेंट पड़ा रहे, मैं किते बाहर हूँ। अरे, माँ के मरे पाछे इतनी बोझ होगी के मैं थारे पे, अक तन्ने मेरा फोन भी ना देख्या? किसी बात करे है बेबे, इसा हो सके है अक तेरा भाई तन्ने भूल जा? मेरी कुछ मजबूरी है। के बात? बस बस, भतेरा हो गया रोणा धोणा, इब सारी उम्र आड़े रोणे रोए जागी के आगे? भाभी, किसी बात करण लाग रही है, नू बता। काका, राम राम। राम राम। ठीक सै या तै, इसका के बिगड़ा था? आ जाए मुंह ठा के तीसरे दिन। हाय बेटी, नू क्यों बोल रहा है? तो और के बोलूं चाचा, इन्हें शर्म आणी चाहिए। रोज की रोज तीसरे दिन छोरी अच्छी लागे घर में बिना बुलाए? बार त्योहार पे जब कोई बुलावे ना, जब आणा चाहिए इन्हें। और इसे ये है जो ठा के मुंह लिया इन्हें। शर्म तो है कोन्या। है, इसकी माँ मरी थी के? आज आई है जी पछे। माँ मर जा ना, बेटी का पीहर छूट जाया करे, या के मुंह लेके आवे है आड़े? भाई जीवै सै इसका। तो भाई जीवै के सारी उम्र तू इसकी। मैं ना हूँ किसी की भाभी भूभी, हो रहा है। सुन ली। देख किसी बात करे है। घर ना आए, चाह पाणी की पूछा करे, इन्हें गाल देण ना रही। के बुझे इन्हें चाह पाणी की? इस पे कमा के खवाया नहीं जाता, घरां बिठा के नै, ठा के आड़े लियाओ अपणी बन्नो ने, हैं? खातर आ रहे सैं। भाई गए जमा किया ले, बेरा पाड़े मिल आऊं। बेरा मन्ने जिसा हेज है। बता, तेरे तो पहले घर इसे का बण्या होगा, तेरा बण्या था? ब्याह होना चाहिए। अब पति पत्नी तो रिश्ता तो बड़ा भाई बहन का रिश्ता हो सै। काका बस, कोई बात कोनी भाभी, चली जाऊंगी मैं तो। और मैं आज पाछा आऊं भी कोनी इस घर में। इब लग मेरी बेइज्जती करे थी, मेरा वो बर्दाश्त था। और ये तो मन्ने झूठ बोल के लेके आए थे आड़े, अक तेरी भाभी का फोन आया, ना तो मैं इब लग ना आई। झूठे तो थम दोनों ए हो, ठीक सै, जो मुंह ठा के आ गया आड़े। और आई ए क्यों थी तू, कलेश करवाण ती आया करे के म्हारे घर में? तो मेरे क्या खातर मारो इसके चक्कर में? मेरी बात सुन ले, मेरी माँ ए मरी है, इस खातर इसका भाई जीवै है। आज तो तन्ने या बात कह दी है, आइंदा जो अपनी जबान खोल भी दी नहीं मेरे आगे, तो मेरे तै भूंडा कोई नहीं होगा। तन्ने काट के ने दाब दूंगा आड़े। पड़गी होगी तो तेरे शांति, कलेश करवा के म्हारा घर उजड़वा के पड़ जाएगी शांति बे। इसके ना पड़ी शांति, शांति तेरे पड़ जाएगी। इब बोल तू, बहुत सह ली, बहुत दब लिया, बहुत सुन ली मैंने तेरी। इब बोल, तू माड़ी जबान काट दे। कितनी घोटूं मैं, कितनी घोटूं, छक लिया मैं ओट ओट के। मेरे ती कही, छोड़ चल, कोई बात नहीं, माफ कर दी। और कोई घर आया, उसती कही, माफ कर दी। आज मेरी बाहण का मुंह भैया घर आई, कुछ आस लेके आई, या सिर्फ मन्ने बेटण आई, घर ने कोना ठा के ले जाती। कद समझ में आवेगी तेरे ये चीज? बेटी नू बता ए, तू भी तेरे पीहर जागी, तेरा भाई सै, भाभी सै, तन्ने ना बड़न दे वो, तेरी खड़ी बेइज्जती कर दे, तेरे पे के बीतेगी ये? रिश्तेदार, माफ कर दिया, इसकी तरफ तै मैं माफी मांगू हूँ ना। कोई बात ए बेटी। इसकी आदत है रिश्तेदार, आदत है इसकी कहने की। कोई बात नहीं भाई, म्हारी वजह तै रिश्तेदार अपने घर में रोला मत करो। मैं सिर्फ इसने आड़े न्यू ल्याया था अक या अपनी भाभी का रूप अपनी आंख्यां देख ले, क्योंकि या बावली है, सारी सारी रात कोनी सोंती। माँ के फोटो ने कालजे के ला के रोए जा है और न्यू सोचे जा है कि मेरी माँ मरगी तो मेरे भाई भाभी तो सैं। वह तो कम तै कम मन्ने बुलावेंगे, मैं उनके दर पर जाऊंगी, मन्ने प्यार तै छाती कै लावेंगे। इसके मन में यो फितूर था जो कि आज ही तेरी लुगाई नै काढ दिया। अर ठीक कही है किसे स्याणे माणस नै, सही कही है, अक माँ मर जा अर पीहर छूट जा। इस बेचारे का पीहर छूट गया, थारे तै कोई मतलब ना है इसनै। अर हाँ, इतना दम राखूं हूँ मैं, हाँ, कि इसनै कमा के खुआ सकूं हूँ। थारा टूक खाण कोन्या आए थे, थारे आदर मान के भूखे थे, भाव के भूखे थे हम, और क्यां के नहीं। रिश्तेदार। गलती होगी मेरे तै, our new घर छोड़ के ना जाओ, मेरे समझ में ना आई। भी मान्ने है। अर फेर न्यू कह थारा घर, तेरा घर कोन्या रिश्तेदार यो। हम कोन्या लागते के तेरे कुछ भी? भाई, मेरा तो यो घर उसे दिन खत्म हो गया था जिस दिन माँ हमने छोड़ के गई थी। अर मेरे फेर भी या आस थी अक एक दिन तो थारा फोन जरूर आओगा और थम मन्ने जरूर बुलाओगे फोन करके। ए बावली, यो तो दुख है, तू अपणे भाई नै ना समझ पाई। भाई, के करता? देख, मेरी वजह तै तू अपणा घर ना उजाड़े। कोई ना। के इसा घर, फूक दे इसा घर नै। जिसमें रिश्ता की कदर ना हो, के करे उस घर का? अरे मेरी बात सुन ले, झोला झंडा ठा के तू आड़े तै चली जा, इसा ना हो मैं तन्ने मार दूं आड़े। मेरे तै गलती होगी सविता, मन्ने माफ कर दे। आगे तै तन्ने इसी कोई शिकायत का मौका ना देऊं मैं। गलती मानना है ना, तो तेरी छाती कै लगा तेरी ननद नै, चाह पाणी की पूछ है, इज्जत कर बटेऊ की। माँ आपका भी है, जिस दिन मर जाएगी ना, उस दिन बेरा पाट जाएगा। ना, मैं अपनी बेटी की ढाल रखूंगी इसनै, राय की इज्जत भी करूंगी और बुलाऊं भी गी। कोई नहीं। मैं आज पाछे इसा शिकायत का मौका ना देऊं तन्ने। आ जाओ जी। और चल भीतर। बैठ जाओ।